धो के सो जाओ, फिर शाम उठ के फिर से बर्तन धो, खाना बनाओ, खाओ पियो, सो जाओ बस। ये देखो, एक ठो और मिलिस। अबे। कॉकरोच मिलिस हे। संगवारी हो, सब्सक्राइब करो मोर चैनल ला और दबा दियो घंटा ला, ताकि आप मन ला सबसे पहले मोर वीडियो देखे बर मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के हमर नया व्लॉग में। बंद करो ना तुहर शंख, कितना टाइम से बजत है शंख बजा बजा के। मोर बैकग्राउंड म्यूजिक, शंख के आवाज। है, तो चलो आज के काम बूता दिखाबो। आज वैसे ज़्यादा कुछ काम नहीं है, फल्ली छीलना है, खाना पीना बनाना है रोज़ की तरह। बस रोज़ सुबह उठ के थोड़ा सा झाड़ू वाड़ू लगाओ, बर्तन वर्तन धो, फिर नाश्ता बनाओ, उसके बाद खाना बनाओ, उसके बाद खाना वाना खा के बर्तन वर्तन धो के सो जाओ, फिर शाम उठ के फिर से बर्तन धो, खाना बनाओ, खाओ पियो, सो जाओ, बस इतना काम रहता है। बाकी बाहर वाला काम उतना ज़्यादा मोला नहीं आए, तो नहीं करों, मम्मी ही करथे घर के। मैं बस घर वाला काम करथों, बाकी बाहर वाला मम्मी करथे। कॉकरोच मिलिस हे, कॉकरोच, कॉकरोच, कॉकरोच। कॉकरोच। छी, हाथ में बगड़ा। अरे, पकड़ो। हाँ? नहीं। अरे, कॉकरोच। चाबथे? नहीं। सिंघाड़ा कीड़ा बोलथे, सिंघाड़ा। कॉकरोच कथे ना। अच्छा, वो मरही का? कॉकरोच कुछ दूसरा रथे। कॉकरोच नहीं देखे हो का? चिकना रथे ओकर छिलका, ये सिंघाड़ा है, एमा दो ठो सींग रथे यहाँ पे। सिंघाड़ा कीड़ा के नाम भी नहीं पता। एमन ला तो भाजी भी नहीं पता। एक दिन मोला चेच भाजी खाए के मन करत रहिस, चेच भाजी मंगाए तो साहब जी करमत्ता भाजी उठा के ला दे। लाल लाल डंठल रथे, तेला बोलथे ना चेच भाजी बोलिन, तो मैं बोलेन, हाँ, लाल भी रथे, सफेद भी रथे, कुछ कुछ के बोलेन। फिर ये साहब जी करमत्ता भाजी ला उठा के ले। और करमत्ता भाजी तो मोला बिल्कुल भी खाए के मन नहीं करत रहिस, तो मैं नहीं खाए, बनाए रहे, बाकी मैं नहीं खाए। आज ये देखो, मस्त वाला काम मिले रहिस। बड़ा मैं छोले। अरे मैं छोले हों गा, बड़ा देखो, अतरी ला मैं छोले हों। बड़ा मैं छोले हों। हाँ, ये डब्बा के मोर है। बड़ा मैं छोले। ये डब्बा के मोर देखो, हाँ, ये डब्बा। मोर और मम्मी के छोला ले। बड़ा। तो मैं भी छोले हों ना। मोर तो है। टाइम पास के बैठ गए हो। मोर चाहे। इतकी हर होही त होही मुश्किल से। त एमे कम बीजा होही, पूरा मतलब घर के खदार होतरी होही। बाकी तुहर ला मैं देबो। देखो, ये जो एक ठो सिंगल बीजा रथे ना, ये वाला, ओला एमे करत हे, और जो एमे दू ठो बीजा रथे, एमे ना जी। एकर काम होता, अभी मूंगफली लगाए के टाइम हो गिस हे, तो बहुत सारा मूंगफली। एकर लाड़ू भी बनथे, बनाए जानथो त मस्त मूंगफली लाड़ू। देखो, लाल, पीला, नीला, हरा। दो ईच कलर है बड़ा। भले चाहेगा, उनके यहाँ लाल, पीला, नीला। हाँ, तो। वो लाल, पीला और नीला ढूंढ के दिखा तो। एल्पेनलीबे। जीभ लपलपाए। जीभ लपलपाए। एल्पेनलीबे खा के जीभ लपलपा रही है यहाँ पे। वो देखो, मैं तुम्हें छिलका डाले, देखो, चेक कर लो। देखिस? मैं नहीं डाले हूँ। देखे, मैं दिखे भी नहीं ना, मैं दिखात हों ना। अरे देखे, लेकिन मैं नहीं डाले हूँ, छिलका रुको, मैं दिखात हों। ये देखो। आप ही छो। मैं कब डालूंगा? मैं तो मैं डालत रहूंगा गद्दा। हाँ, बड़ा। ये सड़ा हुआ है, थोड़ा जाम ही है। भाग गिस। अरे, वो सड़ा हुआ, सड़ गई ना, काबर टेंशन ले? अरे, बीनना है ला। टुडुंग, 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 टुडुंग। छीले, एक आध ठो बचिस हे छोटे छोटे, तेला छीले बर बुलाए त मूंगफली। अरे, तो छील दो ना, एला बीनबो तो बन का, ये मन नहीं जाने का, एकदम नहीं जाने का। कब ले जगाना है मूंगफली? खेत में नांगर जोत के सब खेत में। अच्छा, अभी बारिश ह थोड़ा सा रुक गिस हे ना, अभी 2 दिन होत हे बारिश गिरना कम हो गिस हे। 2 दिन बारिश गिरिस मस्त तेज वाला, ओकर बाद में अचानक से बंद। 3-4 दिन गिरिस मस्त। शुरू में कम गिरा हो, लगातार गिरिस 3-4 दिन। अभी 2 दिन से बंद है। 2 दिन से बंद है। जैसे शुरुआत होही, हमर मूंगफली लग जाए। 6 महीना बाद खाइयो ना जी, के में लाग। ठीक है? हाँ, उसमें। अच्छा। फिर धान लगाना है, फिर एमन ला भेजबो, वो नींदे जाना पड़ही, का कथे, बन नींदे, और का कथे, वो भी रोपा नींदे, रोपा नींदे, गाछी का। हाँ, पंखा चलात हे त नहीं सुनाए। डरा रे जबरदस्त। देखो कैसे डरा के चमक जाता है। जा। वो गाछी करथे ना, वो का कथे, वो ना जी, धान के गाछी करथे एक जगह में, ओकर बाद में ओला खरहा भी, खरहा। खरहा वाला तीर के ना। खरहा का तो बोलना भी नहीं है। खरहा बोलथे, खरहा। कौन कौन जानथो खरहा लगाए, मैं तो नहीं जानों, मैं कभी लगा के नहीं देखे हूँ खरहा। कभी खेत भी नहीं उतरे हूँ मैं धान वान लगाए। कौन कौन ला आथे धान काटे, खरहा लगाए और धान बुने, कमेंट करके बताइए। बड़े वाला दीदी मन तो बहुत सारा छील डालिन ना मूंगफली, हम बस इतना छील के सके हैं, थोड़ा सा। और ये बड़े वाले बाल्टी, एमे तो छोटे दिखत है, लेकिन बड़े वाला बाल्टी है। एमा पूरा एक भर भर रहिस, अभी तो आधा भी नहीं सके हन छीले बर एला। तो दर्द होगा। ए दे, इतना दूर तक छील के सके हन, आधा भी नहीं छिला पाइस, अभी एला पूरा छीलना है, तेकर बाद लगाबो। अउ ये साहब बस पूजा करे के टाइम बजाथे। अच्छे से बजाओ। ये वाला अच्छा बजिस। एक ठो समस्या हो गइस हे, यहाँ ज्यादा बंद हो जात हे, थोड़ा ठीक करे कोशिश चलत हे। तो बस। अभी वाला भी अच्छा बजिस। बस दिन भर मोबाइल पकड़ के सोफा में लेटे लेटे मोबाइल खेलत खेलत खेलत, बस एक तो ये सोफा, यहाँ एक तकिया लगा के रखिन हे, यहाँ पे बैठे बैठे मोबाइल खेलही दिन भर, ठीक है, सुबह के 8 बजे से 12 बजे तक। फिर यहाँ पे भी जही, यहाँ पे भी लेटे लेटे मोबाइल, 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 दिन भर मोबाइल, लैपटॉप पकड़ा दो, मोबाइल पकड़ा दो, तो ककरो जरूरत नहीं है, बस दोनों में लगे रही, लगे रही। और 12 बजे ओकर बाद में बहुत ज़्यादा जिद करहूँ ना, जाओ नहाए जाओ, मोला भूख लगत हे, नहीं तो मैं खाना खा लूँ। तेकर बाद नहाए जथे, नहीं तो नहीं जाए नहाए। और मैं अतकी ले भूख में मरत रहथों, देखा था। हाँ, फिलहाल तो धूप करिस हे बाहर में बहुत ज़्यादा। वो देखो, 4-5 दिन मस्त पानी गिरिस, एकदम बहुत ज़्यादा हमर आंगन भर जात रहिस। अभी बहुत ज़्यादा धूप करिस हे। आंगन में कुछ कुछ सुखाए हन, डोरी ओरी। वैसे मैं ये सब काम खाना बनात बनात करत हूँ, तेकर वजह से ज़्यादा नहीं छील पात हूँ, थोड़ा सा बस छील के सके हूँ। चावल बनाए, दाल चढ़ाए, ओला दाल चावल चढ़ा के छीलत हूँ। फिर सब्जी, अभी सब्जी बनात बनात छीलत हूँ, मतलब सब्जी बनात बनात। मोर हस्बैंड जी के डायलॉग, पति के सेवा करे में पुण्य मिलथे। तो मैं ना कभी कभी बोलथों कि पत्नी के भी सेवा कर लिया करो, तुमन ला भी पुण्य मिल जाए। ये देखो, आम खाए के मन करत हे त पूरा आम, मतलब हमर बहुत सारा पेड़ ना बचे हे जेमे आम फले हे। कोई ला बेचना तो रहे नहीं, तो फिर हम सिर्फ खाना पीना चलत रथे। हाँ, वो वाला आम बहुत टेस्टी है ना। लेके आओ। लो भाई, तीन ठो लेके आए हूँ आम, ठीक है, और चाहिए। ये देखो, एक ठो और मिल गइस। अबे चार ठो आम, देखो, भुक्खड़ आम। ये वाला आम बहुत टेस्टी है, मामी मोर बर दिन हे। शायद खाए ना है। तो ये देखो, मतलब टेस्टी वाला आम है। जलवाने नहीं। तो फेंकू आते हैं, मस्त है यार। छोटी को भी दे दो। टेस्टी टेस्टी आम, धुंधला धुंधला दिखत हे। ये दो दिखत हे। छिलका मस्त निकल, देखो। बहुत ज़्यादा टेस्टी है। मामी है क्या? अरे। कल दीदी अपने आप निकाल के छिलका देखो। अच्छा। कल दीदी यहाँ घुसी रहो ना। कौन दीदी? कोठरी में। हाँ। हाँ। आम दो। हे, हे। अच्छा, बड़ा सा। आम के सीजन खत्म होने वाला है, ओकर बाद में सिर्फ माजा पीना पड़ी ना। चमका खवा के। ये साल रथ के वीडियो भी नहीं देखा पाए शायद ना। मतलब ना, ये साल कहीं नहीं जाल रथ देखे बर। पहले अकेला रहे, तब फिर दोस्त यार मन से घूमत रहो। अदारी एक तो जिम्मेदारी। मेरे बिना घूमोगे? हाँ, बस इनका डायलॉग, अकेले कहीं नहीं जाना है, मोर बिना घूमना च नहीं है। और घर में बिजी रहते तो ये मन ला तो नहीं मिले रोज दिन घूमे बर, तो इनका चक्कर में हमर भी घूमना फिरना बंद। तो एकर बर घूमे फिरे वाला ब्लॉग आजकल नहीं आए, काबर कि ना आजकल टूर करे बर नहीं मिले मोला। पहले का रहिस कि अकेला रहो तो फिर कहीं भी चल दो, कहीं भी घूम लो, कोई भी गांव जाओ तो एक हफ्ता रुक जाओ, मस्त ब्लॉग बना के आओ और अच्छा अच्छा ब्लॉग आए। और अभी घर में घुसे घुसे कहाँ के ब्लॉग बने? घर में घुसे घुसे, तेकर ले फैमिली ब्लॉग आथे छत्तीसगढ़ी वाला में। घर में हमर दोनों के टाइम पास। वो कीड़ा को हटाओ ना, इसमें आके रोक दी हूँ। जा, जा। पार ले। उसको पकड़ो ना, दाढ़ी को पकड़ो ना। कीड़ा। दाढ़ी को पकड़ो ना। ए। मैं आम काटत हूँ। तो मैं आम खात हूँ। हमर घर तीन प्रकार के आम आ रहिस अभी, है ना। अभी खाएन ते अलग पेड़ के, ये वाला अलग पेड़ के हे, ये छोटे वाला भी अलग पेड़ के हे, और ये थोड़े गोल मोल। चार प्रकार। चार प्रकार के आम, मतलब बहुत सारा पेड़ है हमर, जो पेड़ के खाए के मन करे, तेला खा लो। कौन कौन ला आम बहुत पसंद है? मोला तो बहुत पसंद ये है। हमर ये भी तो पेड़ होगा नहीं, एला बचिस हे कि नहीं बचिस हे? नहीं बचिस हे। ये थोड़े से कम लाल, ज़्यादा दिखत हो, लेकिन कम लाल। पापा तो थोड़े से कम नहीं। बच्चे लोगों को बुला लेते हैं हम। अरे है ना, वो खाएंगे रे। ठीक ही ठाक है, पर उतना टेस्टी नहीं। उतना अच्छा नहीं लगे। नानी वाला आम भी थोड़ा अच्छा है। मस्त। बाकी अंदर वाला थोड़ा खट्टा लगत हे, काबर खट्टा वाला आम है। और मीठा ऊपर के ना बहुत तीन चार प्रकार के आम है। ये वाला थोड़ा टेस्ट कम रहिस, काबर कि यार सीताफल जैसे ना, एक ठो सीताफल जैसे रहिस और एक ठो बहुत ज़्यादा टेस्टी वाला है ना, वो वाला क्या कहते हैं, मामी है। खावे मनीषा आमा? अरे अभी वाला गुरुआ। आमा खाओ तो ठीक है, जा ले, ले जा, काट के खाइए तो चाकू ले आ, ले जाबे, पूजा भी खाही तो। ये थोड़ा गुरुआ गुरुआ है तो। बस। बस। संगवारी हो, अगर वीडियो पसंद आइस होही त लाइक कर दू और चैनल ला सब्सक्राइब करे ला बिल्कुल मत भुलाहू। आप मन के एक सब्सक्राइब करे से हमर मन के उम्मीद बढ़थे। जय जोहार, जय छत्तीसगढ़।